पूजन सहैया होखी। राजा दशरथ जी वशिष्ठ जी से बेटिया कहल कि हम राम के राजा बनाओ। तो देवता लोग कहल कि ही दादा जौना काम खातिर राम का जन्म भइल बा वो काम तो अधूरे रह जाई। तो मैं देवता लोग मीटिंग करके सरस्वती जी की लगे गइल बा लोग आ कहले बा लोग कि कोनो उपाय को के अयोध्या में जा आ जाके राम के बन जाए से रोको बन के भेज देवाओ राम के कोनो कह के राजा मत बन दियो राजा बने से रोके के बा। हाँ ना तो मैं राम का खानदान बड़ा सो यही मैंने जीते रह दिया सर। देवता लोग जौन बा सरस्वती जी से कहता दोहा नंबर 12 में लिखता विपत्ति हमारे विलोक बड़ी मात करहूं से आज राम जाई वन राज तजी हो ही सकल सुरकार। देवता लोग सरस्वती जी से कहल कि कौन उपाय लगा राम के पन भेज। अब सरस्वती जी जौन बा अयोध्या में चल जाता रही। सरस्वती जी देवता लोग कहली कि तुम जाना देवता लोग कहा कर जा और तुम लोग दिमाग जौन बाटे एकदम नीचे पे चौपाई में लिखल बना कि ऊंच निवास नीच कर टूटी और देख न सके पराई। मैंने कहा कि देवता लोग और सोच तुम हाँ देवता लोग मैंने कहली कि तुम देवता हो तुमके दुनिया पूजेला तुमके सोच ही बा कि दूसरा के बन भेजो तो हेलो जब सरस्वती जी मंथरा का मोती मार दिले बड़ी तो मंथरा जाके तो कैसे कहती है अरे खूब बड़ी